नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। सर्वप्रथम तथागत अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। झी थन हरसिद्धि स्थित पुण्योदय विहारय् झी अनागारिका मासरा गुरुमां, अनागारिका सारवती गुरुमां सहित धर्म उपदेश श्रवण याना बिज्यात झाःपिं सकल झी थन जलया उपासक उपासिकापिं नापं गोदी टेलिभिजनपाखें छेँय् छेँय् च्वनाः थुगु धर्म उपदेश न्यना बिज्यानाच्वंपिं सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिं, थौं दिंया ल्याखं कथं 2078 साल भाद्र महिनाया 6 गते आइतबार दिं खः। थौं नं झीगु बोधि टेलिभिजन थ्व गुंला धर्म देशनाया दाता जुया बिज्याइपिं थन पुण्य उदय विहारया सकल झी श्रद्धावान उपासकपिं मुनाः थौं टिभी दाता जुया बिज्याःगु जुल। छलपोलपिं सकसित नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। धर्म दान बीगु धकाः धइगु यक्व हे पुण्य लाभ जुइगु। भगवान शास्तां छगू अवस्थाय् वसपोलं आज्ञा बिया बिज्याःगु दु। सब्बदानं धम्मदानं जिनाति धकाः। अय् धकाः धइगु छु ले? दान बीगु मध्ये दक्वसिबें तःधंगु दान धकाः धइगु हे धर्म दान बीगु हे। दान बीगुलिइ यक्व दु का। अन्न दान बी नं ज्यू, वस्त्र दान बी नं ज्यू, विहार दान नं बी ज्यू, विहारया लागि जग्गा नं दान बी ज्यू, गुथें तुं हे बुद्ध मूर्ति दय्काः नं दान बी ज्यू। दान बीगु यक्व तरिका दु का। तर थ्व दान बीगु मध्ये भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याःगु छु ले? धर्म दान बीगु धइगु तसकं हे च्वय् लाःगु। जलपान भोजन दान बीगु नं ज्यू। हानं जलपान भोजन दान बी मब्याच्वनी। हँ? व नं फुक्कं झी दान बीमाः। तर दान बीगु मध्ये झी थ्व धर्म दान बीगु तसकं च्वय् लाःगु छाय् ले धकाः धायेबलय् छगू धर्म उपदेशं यदि व बांलाक धर्म उपदेश न्यनाः ज्ञान गुण कयाः थःगु जीवन सुधार यानावने फत धाःसा व धर्म दानं सत्त्व प्राणीपिन्त प्यंगू दुर्गति बचय् याये फु। थ्व छुकिं बचय् याये फु? प्यंगू दुर्गति बचय् याये फु। नरक लोकं बचय् याये फु का। प्रेत लोकं बचय् याये फु का। असुर लोकय् राक्षस जुयाः, भूत जुयाः जन्म काइ, वयागुलिं बचय् याये फु का। तिर्यक लोकय् पशुपंक्षी जुयाः जन्म काये म्वायेक उकिं झी बचय् जुयाः हाकनं हाकनं मनुष्य लोकय् मनू धाय्काः जन्म कायेत, देवलोकय् देवी देवतापिं जुयाः जन्म कायेत, गुथें तुं हे दुःखं तरे जुइत थ्व धर्म दान ग्वाहालि जुइ। थुलि ला मेगु नयेगु त्वनेगु धइगु छकः नल, त्वन, सिधल। मखु ला? आः छपिन्सं थन अन्न दान बी का। थ्व न्ह्याक्व हे अन्न दान ब्यूसां नं व छकः नये धुन सिधल। थुलि ला नल, प्वाः जाल, उकिं झीत आयु, वर्ण, सुख, बल, प्रज्ञा फुक्कं दइ ला, तर व छकः दान बी धुन क्वचाल का, सिधल का। न्ह्याक्व हे साक्क बिंक ज्वरय् यानाः नके हःसां नं छकः नइ ला खः। हँ? भोजन दान ब्यूसां अथे खः, मेव मेव फुक्क थ्व गुलि नं अन्न दान खः, अथे खः। तर धर्म दान धइगु अथे मखु का। धर्म दान धइगु आःयात नं सुख शान्ति यानाः लाभ कायेत नं ग्वाहालि जुइ। प्राण त्वःतेगु अवस्थाय् नं झीत व लुमंकाः उकिं नं झीत ग्वाहालि जुइ। अनं लिपा मृत्यु जुइ धुंकाः मेगु जूनिइ भिंगु थासय् जन्म काः वनेत, बांलाःगु थासय् जन्म काः वनेत नं व धर्म दान ग्वाहालि जुइ। अय्‌जुयाः थ्व यक्व हे पुण्य लाभ जुइ पति। आः थौं छःपिन्त धर्म उपदेश कनेत्यनागु थ्वयागु विषय ले। थौं विषय छु ले धायेबलय् पुण्य झी गय् यानाः यायेगु। हँ? झी सकसिनं पुण्य यायेगु खः। तर सही तरिकां झी पुण्य यायेगु गथे? सही तरिकां झी धर्म यायेगु गथे? थ्व सीका थुइका बुझे यानाः धर्म यायेगु, पुण्य यायेगु तसकं महत्त्वपूर्ण जुइ। छाय् धकाः धायेबलय् झी यक्वसिं धर्म यायेगु, धर्म यायेगु धाइ, पुण्य यायेगु, पुण्य यायेगु धाइ। आः झी थेक छकः बिचाः यायेमाः कि झी पुण्य यानाच्वंपिं झीसं हे, धर्म यानाच्वंपिं झीसं हे बिचाः यायेमाः कि जिं धर्म यानाच्वंगु तरिका सही जुल कि मजू? जिं पुण्य यानाच्वंगु तरिका मिले जुल कि मजू? झी बिचाः याये नं, अथे बिचाः याये नं, जिं धर्म यानाच्वंगु तरिका सही जुल कि मजू धकाः बिचाः याये नं, बिचाः याये माल। धर्म याये, धर्म याये जक धयां मगाः, थः धर्म यानाच्वंगु तरिका मिले जुल कि मजू? पुण्य याये, पुण्य याये जक धयां मगाः नि, झी पुण्य यानाच्वंगु तरिका मिले जुल कि मजू? थुक दक्वसिबय् तःधंगु बात। ला? धर्म यायेत झी यक्वसिया श्रद्धा दु। पुण्य यायेत नं झी यक्वसिया श्रद्धा दु ला? झी नेपालय् धर्मया प्रति तसकं आस्था दु। मेगु मेगु देशय् सिरका नं नेपाःपिं भचा धर्म कर्मय् यक्व हे लाः। विदेशीपिं सिरका नं। तर झी यक्व हे धर्मय् लाःसां नं, झी पुण्य यायेगुलिइ यक्व हे लाःसां नं, तर यक्वसिया मिले जुइक धर्म याये सःपिं, सही तरिकां धर्म याये सःपिं तसकं हे कम। थ्व ला अय्‌जुयाः भगवान शास्तां झीत आज्ञा बिया बिज्याइ। यदि धर्म यायेगु खःसा, पुण्य यायेगु खःसा, मिले जुइक यासें कि। दान बीगु जूसा, व दान बीगु नं अर्थपूर्ण जुइक दान बीसें कि। बी माला जक बीगु मखु। हँ? लोकयात क्यनेत बीगु मखु। समाजयात क्यनेत बीगु मखु। थःगु नां कायेत जक बीगु मखु। थःत प्रशंसा याकेत जक बीगु मखु कि व दान बीगु पुण्य सही तरिकां यासें कि। शील पालन यायेगु नं अथे। शील पालन यायेगु नं सही तरिकां पालन यासें कि। अनं लिपा ध्यान भावना च्वनेगु पति नं सकसिया ध्यान च्वं, जि नं ध्यान च्वने माल। फुक्कं ध्यान शिविरय् वनाच्वं, जि नं वने माल धकाः अथे जक मखु कि सीका थुइका बुझे यानाः ध्यान च्वने सय्‌के। थ्व ला अय्‌जुयाः पुण्य यायेगु, धर्म यायेगु धकाः धइगु मसिया मथुया याःगु पति मखु, सीका थुइका बुझे यानाः यासें कि। आः थौंया झीगु शीर्षक छु ले? पुण्य गय् यानाः यायेगु, धर्म गय् यानाः यायेगु। आः छपिन्त थुयां न्ह्यः निगू कने धुन बाखं। छगू छु ले? पुण्य धइगु छु खः धकाः कने धुन। पुण्य धइगु छु ले? मन प्रसन्न ताय्‌काः, मन खुसी जुयाः, मन लय्‌ताय्‌काः, मन सन्तोष जुयाः न्ह्यागुसां भिंगु ज्या या। पुण्य धयागु व का। अले पुण्य छाय् याये माःगु धकाः नं खने दु। पुण्य छाय् याये माःगु ले? सुख प्राप्त यायेत पुण्य याये माः। ला? जीवन सुखपूर्वक हनेत झी पुण्य याये माः। मरया वने धुंकाः नं भिंगु थासय् जन्म काः वनेत पुण्य याये माः। दुःखं तरे जुइत झी पुण्य याये माः। निर्वाण लाबिना कायेत झी पुण्य याये माः। ला? पुण्य छाय् याये माःगु धयागु नं खने दु। आः सही तरिकां झीसं पुण्य गय् यानाः याये। बांलाक ध्यान तयाः न्यनादिसँ। थौंया धर्मदेशना छपिन्सं बांलाक उपदेश न्यना धाःसा, अले गय् यानाः पुण्य याये, गय् यानाः धर्म याये धयागु बांलाक थुइका। दकिसे न्हापां भगवान बुद्धं कना बिज्याःगु जिं गाथा छगू वाचन याये। धर्म याये, पुण्य याये धयागु छु खः धकाः गुस्पोलं कना बिज्याःगु। थ्व बाखं बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ नि धर्म याइपिन्सं। गुस्पोलं आज्ञा बिया बिज्याःगु दु। दानं ददन्तु सद्धाय, शीलं रक्खन्तु सब्बदा। भावनाभिरता होन्तु, गच्छन्तु देवतागता। तसकं हे बांलाःगु उपदेश। धर्म यायेगु खःसा गय् यानाः याये, पुण्य यायेगु खःसा गय् यानाः याये माः धकाः थ्व छगू गाथां नं हे पुरा हे भगवान बुद्धं झीत कना बिज्याःगु, मार्गनिर्देशन बिया बिज्याःगु। गय् यानाः पुण्य यायेगु? दकिसे न्हापां दान बियाः झी गय् यानाः पुण्य यायेगु? हँ? झी ला यक्व दान बी यःपिं नि ला। झी दान बीगु तसकं नेवाःपिं का। बी मं दुपिं नि ला। झी नेवाःतय्‌गु संस्कारय् ला अझ यक्व हे दान बीगु दु का। हँ? मनूतय्‌त जक मखु दान बीगु। पशुपंक्षीतय्‌त तकं नं दान बीगु झीगु संस्कार दुपिं। मला। झी किसानतय् खँ ला। ब्यांचायात जा नकेगु दु का। सिधये धुंकल ला? सिधल नि। थौं ला? थौं हे का। ब्यांचायात जा नकेगु। धायेबलय् पशुतय्‌त नं झी दान बीगु दु। मला। थःगु बुँइ बांलाक हेरबिचाः याइम्ह वा थःगु बुँ बांलाका बीगु दु। उयाउ कृत्यवेदी कथं कना, खंका ब्यांचायात जा नकी। व नं दान खः। अनं लिपा झी कन्हय् कंस स्वन्ति वइतिनि, स्वन्तिबलय् स्वले, हँ? फुक्क झी पशुपंक्षीतय्‌त दान बी। मखु? क्वःयात दान बी, खिचायात दान बी, लक्ष्मी पुजाबलय् सायात दान बी, धायेबलय् फुक्क पशुतय्‌त दान बी। पशुतय्‌त तकं नं झीसं छुटे मयाः। बःखुंचातय्‌त, चखुंचातय्‌त झीसं नकी, थ्व नं दान हे खः। अय्‌सा दान बीगुलिइ झीपिं यक्व हे न्ह्यब्वाः। तर सही तरिकां झी दान बी सय्‌के। हे? गय् यानाः दान बीगु ले? दान ला दान बीगु खः। व दान बियाः उकिं यक्व फल कायेत, उकिं यक्व पुण्य लाबिना कायेगु खःसा व सही तरिकां दान बीमाः। होला, का थौं सही तरिकां दान बी सय्‌का बिज्याहुँ नि। गय् यानाः दान बीगु ले? भगवान बुद्धया वचनय् काल धाःसा, दानं ददन्तु सद्धाय। यदि दान बीगु खःसा श्रद्धापूर्वकं दान बी सय्‌के। गय् यानाः दान बी सय्‌के? श्रद्धापूर्वकं दान बी सय्‌के। श्रद्धा चित्त तयाः दान बी सय्‌के। श्रद्धा दय्‌काः दान बिल धाःसा उकिं यक्व फल दइ का। यक्व पुण्य लाभ जुइ का। अले श्रद्धां नं दान बीगु धइगु गथे ले? व नं थुइके माल। श्रद्धां नं दान बीगु धइगु भगवान बुद्धं उकियात स्वंगू कारणं दुछ्वयेकातःगु दु का। हे? लुमंकातये बिज्याहुँ नि। श्रद्धां नं दान बीत, होला, व दान बीगु यक्व फल कायेत, व दान बियाः झीत यक्व पुण्य वा धर्म लाभ याना कायेत स्वंगू कारणं थुके दुछ्वयेके माल। होला, व गथे ले? 1 नम्बर छु ले, दान बीबलय् न्ह्यागु हे दान बी वइ, न्हाचः जिं कनानि, अन्न दान बी नं ज्यू, वस्त्र दान बी नं ज्यू, जग्गा जमिन दान नं बी ज्यू, छेँ नं दान बी ज्यू, धन सम्पत्ति नं दान बी ज्यू, थःके दु फुक्कं दान बी ज्यू। तर व दान बीबलय् गय् यानाः दान ब्यू ले धायेबलय् श्रद्धापूर्वकं दान ब्यू। ए श्रद्धापूर्वकं दान ब्यू धइगु गथे ले धायेबलय् वसपोलं कना बिज्याइ, सोमनस्स सहगत। पालि भाषां लुमंका तये मफुसां नं नेवाः भाषां लुमंका तये बिज्याहुँ। सोमनस्स सहगत। दान ब्यूबलय् गय् यानाः दान ब्यू ले? सोमनस्स सहगत धइगु प्रसन्न चित्तं दान ब्यू। मनंनिसें खुसि जुयाः दान बी सय्‌के। लय्‌लय्‌तातां सन्तोष जुजुं दान बी सय्‌के। दान बीबलय् थुल बी माला जक ब्यू मखु। गय् यानाः दान ब्यू धइगु? मनंनिसें श्रद्धा चित्त तयाः दान बी सय्‌के। अय् यानाः त्याग माः वये माः। थन बिहारया लागि न्ह्यागु हे दान ब्यूसां, भन्ते गुरुमांपिनिगु लागि दान ब्यूसां, शासनया लागि न्ह्यागु दान ब्यूसां नं गय् यानाः दान बी सय्‌के? मनंनिसें लय्‌लय्‌तातां खुसि जुयाः सन्तोष जुयाः तिया बी सय्‌के। न्ह्यू ख्वाः वय्‌काः दान बी सय्‌के। अय् यानाः दान बिल ला उकिया फल झीत यक्व हे दइ। बुझे जुल ला? एक नम्बर छु, दान ब्यू, गय् यानाः दान ब्यू? पुण्य याउ खःसा, धर्म याउ खःसा, गय् यानाः धर्म याउ? श्रद्धा चित्त तयाः ला, मन प्रसन्न जुयाः, मन खुसि जुयाः, मन लय्‌लय्‌तातां दान ब्यू, उकिया यक्व फल दइ। एक नम्बर। अनं लिपा दुई नम्बर छु ले धायेबलय् ज्ञान सम्पयुक्त दान बी सय्‌के। ज्ञान सम्पयुक्त दान ब्यू धइगु गय् ले धकाः धायेबलय् कर्म व कर्म विपाकया बारे विश्वास तया। धर्म याउ नं विश्वास दयेमाल नि। थःके विश्वास दयेमाल, थःके आस्था दयेमाल। न्हाचः श्रद्धा दयेमाल धइगु। व श्रद्धा नाप नापं छगू झीके छु दयेमाल? विश्वास दयेमाल। थःम्हं दान ब्यू बारे थःत ज्ञान दयेमाल। ब्यू बारे नं ज्ञान दयेमाल। बी धुंकाः थःत फल पावे ज्यू नं थःके ज्ञान दयेमाल। अय्‌जुयाः बुद्धि दय्‌काः, ज्ञान दय्‌काः, प्रज्ञा दय्‌काः दान बिल ला उकिया फल यक्व दइ। छुं नं बुझे मजूसे दान बिल ला यक्व दान बिल फल दइ मखु। अय्‌जुयाः दान बीत थ्व नं कारण दयेमाः। छु दयेमाः? प्रज्ञा दयेमाः, ज्ञान सहित दयेमाः। अय् धइगु छु ले? थःम्हं दान ब्यू बारे नं थुइके माल, दान बी धुंकाः थःत पावे ज्यू फल बारे नं थुइके माल। उकियात छु धाइ? कर्म व कर्म विपाकया बारे विश्वास तयाः, आस्था तयाः, सीका थुइका बुझे यानाः दान ब्यू। का दोस्रो खँ। निगू नं कारण पूरा जुल धाःसा झन हे यक्व पुण्य दइ। अनं लिपा भगवान शास्तां कना बिज्याइ कि दान बीबलय् गुयागु चित्तं दान बी माले धायेबलय् असंखारिक चित्तं दान बी सय्‌के। पालि बाय् थुइ मखु छपिन्त। असंखारिक धकाः धइगु गुयागु ले धायेबलय् दान ब्यू हे खःसा, त्याग याउ खःसा, करबरं दान बी मते। सुइगु नं करबरं दान बी मते। करबरं दान बिल ला यक्व पुण्य दइ मखु। वं धाउ जुया, फलानाम्हं धाउ जुया, ढिस्कम्हं धाउ जुया, व बिल ला उके फल दइ मखु। गुबलें गुबलें झी दान बीबलय् अय् जुया नि, करबरं दान बी। पासापिं फुक्कसिया दान बिल, जिं दान मबिल ला जितः छुं धाइ ला? जिगु बारे मखुसे बिचाः याइ, कथं नं दान बी। मयः मयःसां दान बी मखु। मयः मयःसां नांचुके मखु। थः च्वने मं मरु, थः दान बी नं मं मरु। मेपिन्सं धाइ ला, ल्हाइ ला धकाः अले नांचुके का। व छु ले? करबर। अय्‌नं करबरं दान बियाः उके यक्व फल दइ मखु। पुण्य दइ, तर बच्छि हे घटे जुइ। थ्व बांलाक सीका बिज्याहुँ दान बीगु बारे। कर बहरं दान ब्यूवं ला उकिया पुण्य बच्छि खटे जुइ। अय्‌जुयाः झी बुद्ध धर्मय् दान बीगु धइगु कर बहरं मखु, दान बीगु गय् यानाः बीमाः, रहरं, रहरं दान बीमाः। गय् बांलाः उपदेश खः ला? हँ, भगवान। यदि दान बीगु खःसा गय् यानाः दान बी सय्‌केगु? थःम्हं रहरं दान बी। खुसि जुयाः दान बी। मन प्रसन्न जुयाः दान बी। हँ? क्यनेत मखु, धाय्‌केत मखु, थःत पुण्य लाभ याना कायेत दान बी। दुःखं तरे जुइत दान बी। लोभ मदय्‌का छ्वयेत दान बी। तृष्णायात, रागयात मदय्‌का छ्वयेत दान बी। हो? नां काय्‌केत जक मखु, नां तयेत मखु, थःत प्रशंसा याकेत मखु। व दान बी धुन ला, व अटोमेटिकली झीत व फल वये वइ। दान बीम्ह दातायात लोकं प्रशंसा याइ। व याकेमाः धकाः दान बी हे म्वाः। व अथे हे फल वइपति। अय्‌जुयाः दान बीबलय् दक्वसिबय् न्हापां वइ फलय् छु ले? सकसित यइ। बी फुम्हसित यल कि मयल? नके फुम्हसित यल कि मयल? ग्वाहालि याइम्हसित यल कि मयल? यल नि। सुनां ग्वाहालि याइ उइत यइ, सुनां बी फु उइत यइ, सुनां नके फु उइत यइ। संसारया स्वभाव हे वसं। अय्‌जुयाः जितः यय्‌केमाः, जितः प्रशंसा याकेमाः धकाः दान बी हे म्वाः, बी धुन ला वये वइ सब। दान बीगु फल हे वसं। समाजं, लोकं वइत न्ह्याबलें नं प्रशंसा याइ। बी फुम्हसित हे यइ। अथें बिहारय् नं स्वये। सुनां बी फु उइत मयइ। स्वभाव हे सब। थन बिहारय् मखु, छेँय् जूगु बिचाः या रे, व मस्तय्‌त। छेँय् मचायात सुनां यक्व माया याइ, सुनां उइत नके त्वंके, सुनां चकलेट बी, सुनां चाउचाउ नके, उइत यल कि मयल? उइत यइ। मचायात नं यः नि, सुनां नके उइत हे यइ खः। आ, गुलिं गुलिं बाज्या अजिपिं दु, चकलेट छगू हे नके मखु थः छय्‌पिन्त। उइत यइ ला? यइ। मचायात हे यइ मखु हो। अय्‌सा मचायात जूसां नं यइ सुइत ले? बी फुम्हसित हे यइ खः, नके त्वंके फुम्हसित हे यइ खः, ला? माया याइम्हसित हे यइ खः। थ्व स्वभाव नि। व थें तुं हे सीकि। सुनां दान बी उइत सकसिनं यइ, सुनां दान बी उइत सकसिनं प्रशंसा याइ, सुनां दान बी व न्ह्याबलें च्वय् लाइ। अझ भगवान शास्त्रं कना बिज्यात, दानपति जुइम्ह व्यक्तिया स्वभाव गथे ले धायेबलय् न्ह्याथाय् वंसां नं व छ्यं क्वसिका च्वनेमाली मखु। छ्यं थस्वाया च्वने फइ। छाय्? आत्मगौरव दु। उइगु अलग्गै पर्सनालिटी दयावइ। फुर्ति दयावइ छु। अथें बिहारय् नं यक्व दान बी फत धाःसा उइगु फुर्ति दइसा। मरे? न्ह्याथाय् वंसां उइगु फुर्ति दइ। दानपतिपिनिगु फल हो। प्रशंसा याइगु ला अलग हे दु। तर व दानपति व्यक्ति न्ह्याथाय् वंसां नं उइत मान सम्मान दइका, गौरव दइका, सत्कार दइका। कठिन दाता जुइपिन्त नं अथे हे खः। हँ? कठिन दाता जुइपिं खः नि, न्ह्याथाय् वंसां इमित मानय् याइ खः नि। फलानु बिहारय् कठिन दाता जुया बिज्याःम्ह दाता धाइ। ला? महापरित्तान याना बिज्याःसां, अष्टपरिष्कार दान बियासां नं, ला? न्ह्यागु हे दान ब्यूसां नं व दानपतियात न्ह्याथाय् वंसां प्रशंसा याइ, उइत मान सम्मान दइ, गौरव दइ, सत्कार दइ। का, आः दान ब्यू गय् यानाः धकाः थुल ला? दान ब्यू खःसा गय् यानाः दान बी माल? मन प्रसन्न जुयाः सन्तोष जुयाः दान बी सय्‌कि। कर्म व कर्म विपाकया बारे विश्वास तयाः दान बी सय्‌कि। दान ब्यू खःसा स्वेच्छां हे दान ब्यू। कर बर मखु। ला? सुनां धाय्‌का मखु। ला? अब कर बरं दान ब्यू व स्वेच्छां दान ब्यू यक्व हे पाः। अनं लिपा श्रद्धा चित्त तयाः दान ब्यू व श्रद्धा मदय्‌काः दान ब्यू नं यक्व हे पाः। थुल? आः छगू बाखं नं कने, बाखं न्यने न्यने ला। थुकियात लोकपति बाखं छगू दु। छगू इलय् झी छम्ह जुजु दु। हँ? व राजा उलि धर्मया प्रति आस्था मरु का। श्रद्धा नं मरु का। दान बीगु चेतना नं उलि दुम्ह मखु का। हँ? तर छु याये धाःसा, दरबारय् ला सामानत यक्व ला, न्हू न्हू छ्यला वंलिसे छु जुइ ले धकाः धायेबलय् पुलां जुया वइ, सामानत छ्यला वंलिसे पुलां जुया वइ। जुजुपिं ला पुलां पुलां छ्यली याइ मखु नि, बांबांलाःगु छ्यली माःपिं। अले पुलां जूलिसे व सामान गन्ते गन्ते जुइ का। अले जुजुं छु धाइ? आम पुलां पुलां फुक्क मुंकाः का न्ह्याम्ह थासं बियाछ्व धाइ। हला? फ्वं वइपिन्त, काः वइपिन्त गुबलें न्हू सामान बी मखु जुजुं। खालि पुलां पुलां सामान जक बी। अले व कर्मचारी बिचाः याइ, गुयाम्ह जुजु। दान बीगु नं थुया पुलां पुलां दान बीगु ला। जुजुइके मरय् ला मखु नि। उलिमछि धन सम्पत्ति दु, उलिमछि ला दुसा नं गुबलें बांलाः भिंगु दान बी हे मखु। बीक्यूसा फुक्क पुलां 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 छ्यली मजी धुंकू, थःत मयः मयः चिज फुक्क मुंकाः का दान बी। थःम्हं दान बी नं मखु नं। ला, अन नोकर दुम्ह कर्मचारी दु, उइत धाय्‌काः दान बी। अले व कर्मचारी बिचाः याइ, ओहो, जिमि जुजुया गुयागु मन स्व। उलिमछि दःसां नं, न श्रद्धा दु, न मन प्रसन्न जू, ला, आ, व ला तये मदया, मिलय् मजुया, तये थाय् मदया, व दान ब्यू जुल। म्वाल, झीसं श्रद्धा चित्तं दान बी। आ, जितः बी धुंकल, आ, थ्व जिगु हे खः नि। जि मन प्रसन्न जुइका, जि मन खुसी जुया, व पुलां जुइ धुंकूगु पतित सफा सुग्घर याना बांलाक चट्ट च्वंक तया, इ थः मन प्रसन्न तया खुसी जुया दान बियाच्वन। जुजुं उइत ब्यू खः, वं थःम्हं हाकनं थः मन प्रसन्न तय्‌का वं दान बियाच्वन। बांलाक सफा याना, शुद्ध याना दान। समय बिते जुयावन। समय बिते जुयावंबलय् जुजु नं मृत्यु जुल। व कर्मचारी नं मृत्यु जुल। हे? मृत्यु जुयावंबलय् निम्ह गन वनाः जन्म काः वन धाःसा देवलोकय् वनाः जन्म काः वन। बराबर नि? अले देवलोकय् नं, देवलोक निगू तरिका दु का। अल्पेशाक्य देवलोक व महेश शाक्य देवलोक धकाः। अल्पेशाक्य देव धकाः जू देवलोक जूसां नं फुक्कं परिपूर्ण जुइ मखु, मगाः मचाः दइ। आ, झी मनुष्य लोक ला मनुष्य लोक, गुलिं मनूत यक्व धनी, धन सम्पत्ति नं तयेथाय् मदय् दुपिं दु, परिवार सम्पत्ति नं यक्व हे दु। नये त्वनेत छुं मगाः मचाः दइ मखु, सकतां पूर्ण जुइ। पुण्यवानपिन्त अय् नं पावे जुइ। तर गुलिं गुलिं मनूतय्‌त ला धन सम्पत्ति दु, तर परिवार सम्पत्ति दु। गुलिसित परिवार सम्पत्ति दु, गुलिसित धन सम्पत्ति दु। नयेत त्वनेत पूर्ण मजू। मनुष्य लोकय् नं विविध दु ला, फरक दु। देवलोकय् नं अथे। अले देवलोकय् अन गुगु अल्पेशाक्य दु, अथे मगाः मचाःगु पूर्ण मजू देवलोक। महेश शाक्य धकाः धइगु सकतां पूर्ण जू देवलोक। थ्व ला। अले अन वनाः जन्म काः वंबलय् जुजु गन वनाः जन्म काल धाःसा अल्पेशाक्य देवलोक। व कर्मचारी नोकर गन वनाः जन्म काः वन धाःसा महेश शाक्य देवलोक। देवलोकय् नं सकतां पूर्ण जूगु देवलोकय् जन्म काल। अले द्यः जुयाः ला जन्म काल, स्वर्गय् थ्यने धुंकल। अले व जुजुं बिचाः यात, जि थ्व छु पुण्य यानाः जि थ्व थासय् जन्म काः वः धाःबलय् वं दान ला दान ब्यू खः ला, व दान ब्यू पुण्य प्रभावं व नं देवलोकय् जन्म काल। जि ला थ्व थासय् थ्यन, जिमि नोकर गन वनाः जन्म काः वन धकाः स्वल का ले। जुजुं थःगु दिव्य ज्ञानं स्वःबलय् ला थःसिकाय् च्वय् लाः वनाच्वन। जुजु क्वय्‌यु दिव्यलोकय् जन्म काल, तर व कर्मचारी गन थःसिकाय् च्वय्‌यु दिव्यलोकय् जन्म। व गय् यानाः च्वः, इमित समस्या वल। दान बीत सामान ब्यू जिं, दान बीत फुक्कं व्यवस्था यात जिं, आ, व ला खालि ब्यूम्ह जक जुल नि, तर व हे जुजुसिकाय् च्वय् लाः वन। थ्व थुल समस्या वल। समस्या वयाः सोचबुझ यानाः स्वःबलय् आः गुम्ह व च्वय् च्वंम्ह दिव्य लोकय् च्वंम्ह इसकाया च्वय् थाहां वने मखुल। अले वसपोल नाप सम्बन्ध तयाः खँल्हाबल्हा जुल वःबलय् छु ले, खः महाराज, छपिन्सं दान ला ब्यू खः, छपिन्सं कर बारा दान ब्यू, छपिन्सं छु दान ब्यू ले? मयः मयः जक दान ब्यू। यः यः ला छकः हे दान ब्यू मखु। खालि मयः मयः दान ब्यू, पुलां पुलां दान ब्यू, मज्यू मज्यू जक दान ब्यू। तर व हे सामानयात जिं बांलाक भिंकाः मन प्रसन्न तयाः खुसी जुयाः लय्‌तयाः खुसी जुइक जिं दान बिया। व हे पुण्यया हेतुद्वारा जि थ्व थासय् थ्यन धकाः कन। त गुलि पास जुइ बिचाः। यक्व पाः नि मपाः? अन पाः छु ले? चित्त, चित्त। सामान ला व हे खः नि। सामान ला व हे खः, तर पाः छु ले? मन पाः खः ला? छम्हस्यां मन प्रसन्न जुइकाः दान बिल नोकरया। जुजुं कर बरं दान बिल, बी मालाः बिल, वांछ्वये मालाः बिल, तयेथाय् मदयाः दान बिल। खः ला? अय्‌सा दान ब्यू धइगु नं दान बी सय्‌केगु, मन प्रसन्न जुयाः दान ब्यू। गुबलें नं कर बरं दान ब्यू याये मते। ला? अनं लिपा जिं बरोबर थ्व दान ब्यू विषयलय् कनेबलय् कने नि। दान बीबलय् झी गय् यानाः दान बीमाः धकाः भगवान बुद्धं कनाबिज्याःगु गथे ले? सुथय् न्हापालाक दनाः खै फाये थें दान बी सय्‌केगु। छु धाःगु थ्व? खै फाये थें, ईंचा फाये थें दान बी सय्‌केगु। व धाःगु अर्थ छु ले धायेबलय् झीसं खै फाये धुंकाः, ई फाये धुंकाः हाकनं लिहां वयाः थ्व जिगु ई खः, जिगु खै खः धकाः कायेगु बानी दु सुयां? दु ला कि मदु? हँ? दु थें च्वं, हँ? दु? थःम्हं खै फाये धुंकूपति थ्व जिगु खै धकाः कायेगु बानी दु? थःम्हं ई फाये धुंकाः व दुगु ई धकाः कायेगु बानी दु? मदु। भगवान शास्तां थुकियात उपमा तयाबिज्याःगु का। यदि दान ब्यू खःसा अय् यानाः दान बी छ्वँ, खै फाये थें दान ब्यु रे। हाकनं जिगु जिगु धायेत दान बी मते। हँ। गुलिं गुलिं झी बिहारय् दान बी धुंकाः नं, थ्व जिगु। दान ब्यूगुलिं 5 वर्ष न्ह्यः दान बी धुंकाः। अय्‌सां जिगु। थ्व सामान त शरीरं त्वःतल, तर मनं त्वःते मफु। जिगु, जिगु। अझ नं जिगु, जिगु धाः च्वनी तिनि। दान ब्यू गुबलय् गुबलय् खः। उलिमछि वर्षौं दये धुंकल दान बी धुंकल, तर मनं त्वःते मफु, मनं हाकनं हाकनं च्वनी तिनि। थ्व जिं दान ब्यूगु पति, थ्व जिगु पति, थ्व जिमि परिवारं दान ब्यूगु पति ज्वंनि। छुकिं ज्वंनि? ल्हातिं ला ज्वंनि मखु। छुकिं ज्वंनि? मनं ज्वंनि। थ्व ला अय् यानाः मनं ज्वंगुलिं पूर्ण रूपं दान ब्यू मखु। छुं समय न्ह्यः दान ब्यू खः, तर त्याग भाव मजू नि। अय्‌जुयाः दान ब्यू खःसा गय् यानाः दान बी सय्‌के धाःगु? खै फाये थें दान बी सय्‌के। हाकनं जिगु जिगु धाये म्वायेक दान ब्यु। हाकनं जितः माः धकाः धायेत दान बी हे मते। पुरा हे त्याग यानाः दान ब्यु। तःधंगु ज्ञान हे। दान ब्यू बारे हाकनं छकः कनेमा। मज्यू? दान ब्यू बारे छकः कनेमा। अले मेगु छगू भगवान शास्तां कनाबिज्यात कि धर्म यायेगु पुण्य यायेगु गथे? दान बियाः पुण्य याये ज्यू। तर दान बियाः पुण्य यायेबलय् नं वसपोलं हाकनं मेगु स्वंगू कारण क्यनाबिज्याःगु दु नि। न्हूमांका तयाबिज्याहुँ। थ्व नं तसकं झीत महत्त्वपूर्ण जू, झी दान बीपिं उपासक उपासिकापिन्त मेगु नं स्वंगू कारण दु। व छु ले धायेबलय्, आः थ्व पालि जुल ला, पालिसां लुमंका तयाबिज्याहुँ नि, दान बीपिन्सं लुमंका तयेमाः। छगू छु ले? दकसिबय् न्हापां स्वंगू अवस्थायात झीगु चित्त शुद्ध यायेमाः। स्वंगू अवस्थायात। व स्वंगू अवस्था छु ले? लुमंके फुसा लुमंका तयाबिज्याहुँ। पूर्व चेतना। धाःसा ला छु? पूर्व चेतना। मुञ्चक चेतना, अपर चेतना, थ्व स्वंगू चेतनायात शुद्ध यानाः दान बी सय्‌के। दान बीबलय् थ्व स्वंगू चेतनायात शुद्ध यानाः दान बी सय्‌कि। छु ले? पूर्व चेतना धकाः धयागु दान बी न्ह्यः। थौं दान बीगु खःसा, 4 बजे दान बीगु खःसा वा 4 बजे मखु, 5 बजे दान बीगु धाये। 5 बजे दान बीगु खःसा, 5 बजे न्ह्यःनिसें फुक्क पूर्व चेतना। 4 बजे, 3 बजे, 2 बजे, 1 बजे न्हाचः सुथय् म्हिगः बहनीनिसें बिचाः यानाः जिं गय् यानाः दान ब्यु, छु दान ब्यु, गथे यानाः दान ब्यु धकाः थ्व फुक्क छु ले? पूर्व चेतना। व पूर्व चेतना फुक्कं शुद्ध जुइमाः। व पूर्व चेतनां छु दयेमाल? मन प्रसन्न जुइमाल, खुसी जुइमाल, लय्‌तायेमाल, सोमनस सहगत दयेमाल, ज्ञान सम्प्रयुक्त दयेमाल, असंख्यात दयेमाल। बुझे जु? पूर्व चेतनां शुद्ध रूपं दान बी सय्‌कि। मन लय्‌लय्‌तातां खुसी जुयाः दान बी बिचाः याः। पूर्व चेतना शुद्ध जुइमाः धाःगु। अनं लिपा मुञ्चक चेतना धयागु दान बीगु अवस्था का। न्हाचः तक जिगु जिगु धकाः ज्वनातःगु चिज, जितः जितः धकाः ज्वनातःगु चिज आः त्याग याः। आः 5 बजे जुल, आः 5 बजे दान बी त्यन। व दान बी त्यःगु अवस्थायात छु धाइ? मुञ्चक चेतना। व दान बीगु अवस्थाय् नं मन प्रसन्न जुयाः लय्‌तायाः खुसी जुयाः व दान बी सय्‌कि। यक्व हे फल दइ, यक्व हे पुण्य लाभ जुइ। निगू चेतना ला शुद्ध जुल नि। दान बी न्ह्यःयागु चेतना नं शुद्ध जू, दान बीगु अवस्थायागु चेतना नं शुद्ध जू। आः मेगु छगू बाकी दनि, अपर चेतना। अपर चेतना धयागु छु? दान बी धुंकायागु चेतना। दान बी धुंका। आः 5 बजे दान ब्यू नि। 5 बजे नं 5 बजे जुयाः 1 मिनेट वने धुन ला अपर चेतना जू। 5 मिनेट, 1 घण्टा, 2 घण्टा, छन्हु जुल, निन्हु जुल, प्यन्हु, 1 हप्ता, 1 महिना। थ्व अपर चेतनायात बचय् यानातयेगु तसकं थाकु। तसकं थाकु पतिक दु। पूर्व चेतना शुद्ध यानाः दान बी नं फु का झीत। मुञ्चक चेतना दान बीगु अवस्थाय् नं शुद्ध जुयाः याये फु का। तर अपर चेतनायात शुद्ध यानातयेगु तसकं थाकु। आः गुलिं गुलिंसित झीत छपिन्त नं बिचाः वइ। सकलें पासापिं नाप मुनाः, 10म्ह धायेका का, 10म्ह पासापिं मुनाः 5-5 हजार तयाः झी आः न्ह्यागुसां पुण्य यात का। 10म्ह जुल धाःसा 50,000। मला। अले बी न्ह्यः नं फुक्कं खुसी का। बीगु अवस्थाय् नं खुसी का, फुक्कं न्ह्यःने च्वंगु दु। मन लय्‌ताः खुसी जू, फुक्कसित न्ह्यःने दान बी खं। उलिमछि पासापिन्त न्ह्यःने, उलिमछि मनूतय्‌त न्ह्यःने दान बी खं। व टिभी नं काः वयाच्वंगु दु। ला, नां नं काइ, प्रचार नं जू, प्रसन्न जू, खुसी जू, बीबलय् नं खुसी। आः बी ला का। छन्हु बिते जुल, निन्हु बिते जुल, आः बिचाः वइ। उखुन्हु झीसं पुण्य याःगु थाकु, जितः भचा छित पुण्य। सितिं 5000 ब्यू का। का वल का मनय्। ला? म्हिगः तक नं खुसी, म्हिगः तक नं खुसी, ब्यूबलय् नं खुसी। तर छु जुल? 1 हप्ता लिपा वंबलय् बिस्तारं बिचाः वल। सितिं थ्व पुष्पी नाप मुनाः जिं दान ब्यू का। 1000 ब्यूसा बाउ इमित। छाय् 5000? का मनय् वल का। वये वइ अथे। न्ह्याक्व हे पुण्य याःसां नं, न्ह्याक्व धर्म याःसां नं, झीत मनय् अथे वइ। का मनय् वयेसाथं छु जुल? बच्छि कले जुल का। थ्व उलिमछि पूर्व चेतना बांलाकाः दान ब्यू नं फुक्कं सिधल का। उलिमछि मुञ्चक चेतना दान ब्यूबलय् खुसी जुल, लय्‌ताल, उलिमछि मनूतय्‌थाय् न्ह्यःने लय्‌लय्‌तातां खुसी जुयाः सन्तोष जुयाः दान ब्यू। तर 1 हप्ता लिपा वंबलय् छु जुल? मन मभिन। मन मभिन। मनं छु धाल? सितिं दान ब्यू का। थ्व चेतना को हो। अय्‌जुयाः थ्व 1 महिना लिपा नं जुइ। 1 महिना मखु, 1 वर्ष लिपा नं जुइ। 5 वर्ष लिपा नं जुइ, 10 वर्ष लिपा नं जुइ। अय्‌जुयाः अपर चेतनायात शुद्ध यानातयेगु तसकं थाकु। थ्व स्वंगू चेतनायात नं शुद्ध यानाः यदि झीसं अन्न दान ब्यूसां, वस्त्र दान ब्यूसां, न्ह्यागु हे दान ब्यूसां नं व कुशल, व पुण्य वयाबलय् महाकुशल जुइ। थ्व स्वंगू चेतनायात शुद्ध यानाः दान ब्यूसा ला महाकुशल। कुशल मध्ये नं दक्वसिबय् च्वय् लाःगु कुशल जुइ का। उलि तक शक्ति दु का। महाकुशल कथं ला, महाकुशल पुण्य याःगु खःसा आः गय् यानाः दान बी सय्‌केगु? गय् यानाः दान बी सय्‌केगु? स्वंगू, स्वंगू दु। पूर्व चेतना नं शुद्ध याये माल, मुञ्चक चेतना नं शुद्ध याये माल, अपर चेतना नं शुद्ध याये माल। पालि भाषां धाये मसःसा नेवाः भाषां धाये, दान बी न्ह्यःया चित्त नं शुद्ध याये माल, दान बीगु अवस्थाया चित्त नं शुद्ध याये माल, दान बी धुंकाःया चित्त नं शुद्ध याये माल। अले थ्व महाकुशल जुइ का। फुक्क हे पुण्य दइ का। का थ्व, गय् यानाः धर्म यायेगु, गय् यानाः पुण्य यायेगु धाःगु आः छगू वल का। का थथे यानाः धर्म यायेगु। बुझे जुल? का पुण्य यायेगु खःसा थथे यानाः पुण्य यायेगु। धर्म यायेगु खःसा थथे यानाः धर्म यायेगु। दान बीगु खःसा थथे यानाः दान बीगु। दान बी सला? सः खः ला? का गय् यानाः दान बीगु ल्यू? निगू कने नुना छपिं, छगू छु ले, छगू कनु कथे? सोमनस्स सहगत, सन्तोष जुयाः, लय्‌तायाः, खुसी जुयाः दान बी सय्‌की। कर्म व कर्म विपाकया बारे विश्वास यायाः दान सय्‌की। कर बरं मखु, रहरं दान बी सय्‌की। व छगू तरिका का। मेगु तरिका धइगु छु ले? दान बी न्ह्यःया चित्त नं शुद्ध यानाः, दान बीबलय् नं थःगु चित्त शुद्ध यानाः, दान बी धुंकाःया चित्त नं शुद्ध यानाः दान बी फत धाःसा व महाकुशल। अले थ्व दान बीगु धकाः धइगु पति भन्ते गुरुमांपिन्त जक दान बीगु धाःगु मखु नि। बिहारीत जक दान बीगु धाःगु नं मखु नि। मेपिं न्ह्याम्हसित दान ब्यूसां नं थ्व नं लागू जुइ। काय्‌यात दान ब्यूसां, म्ह्याय्‌यात दान ब्यूसां, पासापिन्त दान ब्यूसां, थःथितिपिन्त दान ब्यूसां, ला समाजयात लोकया लागि दान ब्यूसां, व फल्चा दय्‌केगु लागि दान ब्यूसां, पुखुं दय्‌केगु लागि दान ब्यूसां, हिति दय्‌केगु लागि दान ब्यूसां, ध्वाखा दय्‌केगु लागि दान ब्यूसां, ला न्ह्यागु लागि दान ब्यू, थ्व स्वंगू चेतनायात शुद्ध यानाः दान ब्यूसां। लिपा पश्चाताप जुइसा उकिं झीत यक्व फल दइ मखु। अय्‌जुयाः न्हाचः थें त्याग यायेगु खःसा खइ फाइले त्याग यानाः जुक हे त्वःताः। हाकनं जिगु जिगु धाये म्वायेक हे त्वःताः। बी धुंकाः नं हाकनं नुगः कुति जुयाः सितिं हे ब्यू। बी धुंकाः नं हाकनं थ्व जिगु हे खः धकाः हाकनं काः वनेगु। अय् यानाः दान बिया झी मखु। का जुक हे त्वःताः दान बिया खःसा। का। दानं ददन्तु सद्धाय धाःगु दान बिउ खःसा अय् यानाः दान बी सय्‌की। बांलाक बुझे जुल? का छगू पुण्य यायेगु तरिका थ्व का। धर्म यायेगु तरिका थ्व का। का। समय यक्व बिते जुयावनीगु ला। कनेत धाःसा यक्व दु का। कने मलाइ खुसिया वा। का मेगु छगू कने लाइ जुइ का ला। अथे जक रे। का। मेगु पुण्य यायेगु तरिका। मेगु धर्म यायेगु तरिका गथे? का। पुण्य गय् यानाः यायेगु, धर्म गय् यानाः यायेगु धकाः धाःगुयात भगवान शास्तां कना बिज्यात। ला भिक्षुपिन्त नं, उपासक उपासिकापिन्त नं, यदि धर्म यायेगु खःसा, पुण्य यायेगु खःसा, शील पालन यानाः धर्म याये सय्‌की। शील पालन यानाः धर्म याये सय्‌की। मेगु मेगु खँ हे मखु। गय् यानाः शील पालन यायेगु ले? गाथा नं धाःगु दु नि। दानं ददन्तु सद्धाय, दान बी खःसा श्रद्धा तयाः दान बी सय्‌की, पुण्य याये सय्‌की। ला, शीलं रक्खन्तु सब्बदा। मेगु धर्म यायेगु तरिका, मेगु पुण्य यायेगु तरिका गले? शीलं रक्खति। शीलयात न्ह्याबलें नं क्वातुक पालन याये सय्‌की। धर्म यायेगु खःसा। धर्म यायेगु गय् यानाः? शीलयात क्वातुक पालन याये सय्‌की। छ्वासुके मते हँ। शीलयात छ्वासुल ला फुक्क हे छ्वासुया वइ। अय्‌जुयाः क्वातुके माःगु छु ले धायेबलय् शील। आः थुकियात जिं बाखं कना वंसा यक्व हे ताःहाकः जुइ तिनि। छु याये का? समय मरु। खन ला? ठीक हो? का, भतिचा जक कन ला नि। का शील पालन यानाः आः झी धर्म यायेमाः है। भगवान बुद्धं कनादिल छु, धर्म याउके शील पालन यानाः धर्म यासे। पुण्य याउके शील पालन यानाः पुण्य यासे थिया। तर आः थ्व शील पालन यानाः पुण्य याउ, शीलयात रक्षा यानाः धर्म याउ, थ्व फुक्क चिज छखे का। झी शील पालन यानाः धर्म याउ, शीलयात रक्षा यानाः धर्म याउ द हे मरु। वास्तवय् मरु। झी गय् यानाः धर्म याइ स्यू ला? कना हे ला? झी गय् यानाः धर्म याइपिं ले धायेबलय् शील पालन याउ फुक्कं छखे, शीलयात रक्षा याउ फुक्कं छखे, तर गुयाउ तरिकां झी धर्म याइ ले धायेबलय् खाना बारे यानाः धर्म याउ। गय् यानाः धर्म याइ झी? एकादशीबलय् व्रत च्वनी ला च्वनी? च्वनी कि मच्वना? च्वना। एकादशीबलय् झी ला व्रत च्वनाः झी धर्म याइ। अनं लिपा आः थ्वगु असार महिना ज्वः झी गुलिं गुलिं सोमबार पछिकं श्रावण महिना मला। छपिं नं च्वना? च्वना। च्वं। हँ? थ्व श्रावण ज्वः झी सोमबार पतिकं व्रत च्वनीपिं दु का। एकादशी व्रत च्वनी का। व्रत च्वनीबलय् अले छपिं छु याउ? आः छपिंके प्रश्न नि। धर्म याये धकाः व व्रत च्वनाः छु याउ? अजिर जवाफ ब्यूसा। छु याउ दु? का धर्म याउ खः। व्रत च्वनाः धर्म याउ खः नि सा, एकादशी पतिकं व्रत च्वनाः धर्म यात। श्रावण महिना ज्वः झी सोमबार सोमबार व्रत च्वनाः धर्म यात। का आः जिं न्यनेगु छु धर्म यानागु का धाःसा? धर्म नं याउ खः नि। मला? धर्म याउ खः, तर व धर्म याउ छु ले? खालि व हे खाना बारे यानाः चाहिँ धर्म याउ मखु। मेगु छु याउ दु का धाःसा? सोमबार पतिकं व्रत च्वनाः छु यानागु दु? एकादशी पतिकं व्रत च्वनाः झी छु यानागु? खालि खाना बारे यानाः चाहिँ धर्म। मेगु छुं हे धर्म याउ मरु। मनसि च्वनेगु। झी बिचाः याइ छु ले, मनसि च्वना यक्व हे तःधंगु धर्म धकाः बिचाः याइ। यदि मनसि च्वना यक्व धर्म जुइगु खःसा, सोमबार छन्हु जक छाय् हाय्, आइतबारंनिसें शनिबार तक मनसि च्वने। झन हे धर्म जुइ। मखु? व सोमबार छन्हु जक छाय् हाय्? थ्व दु दु। हँ? एक महिना अन दु ला, मेगु दिं त छुं हे वास्ता मरु, खालि एकादशी छन्हु दु। एकादशी छन्हु कन व्रत च्वने, मनसि धर्म च्वने। यदि बिचाः यात धाःसा, यदि व एकादशी छन्हु कुन्हु झी व्रत च्वनेबलय् झीत यदि, मला, धाय्‌का, थुगु भाषां चाहिँ सय्‌कल 10% झीत पुण्य लाभ जुइगु खःसा, एकादशी नं, द्वादशी नं, त्रयोदशी नं, चतुर्दशी नं, लगातार व्रत च्वना, मनसि च्वना धाःसा सय्‌कल 100% पुण्य दइ। 10 जक मखु नि। सय्‌कल 100% पुण्य दइ का। दइ ला? मनसि च्वना याना धर्म याना दइ? गुलि झी मथू खः का। झी धर्म यानाच्वंगु तरिका सही जू खः का। थुकियात जितः यक्व हे कनेगु दु ला। थौं सिधय्‌के मखु जि। अझ कने मानि। अय्‌जुयाः झी धर्मया नातां धर्म यानाच्वंगु छु ले धायेबलय् खालि खाना बारे यानाः धर्म यानाच्वंगु। व्रत च्वनाः जक धर्म यानाच्वंगु। ला, थुकियात छु धाइ भगवान बुद्धं? सीलब्बत परामास धाःगु। थ्व शील पालन यायेत वास्ता मरु, हँ? शीलत रक्षा याये वास्ता मरु, पापयात त्याग याये वास्ता मरु, पापयात छखे तये वास्ता मरु, पापं अलग जुइगु छुं खँ मरु, उयाउ छुं हे झीत बिचाः मरु। खालि मनसि, मद्वंसि खानयात बारे याना झी धर्म याये। सही जू? मिले जू? का, जू मजू छपिन्सं बिचाः याना बिज्याहुँ नि। का समय वना धुंकल। अय्जूगु कारणं याना का सकसिनं साधुकार बिया बिज्याहुँ।